ए जी तनी देखी ना चांद निकलल कि ना। मोबाइले चलाएम खाली। ए तू चांद सूरज के का फेरा में पड़ल बड़ू, हम तहारा फेरा में बानी। अगर बताओ तहारा कुछ हो जाई तो हम का करब फिर? रोज जिद मत करी ना, जाके देखी ना निकलल कि ना। अच्छा ठीक बा, जा तनी देख तनी। तहारा आगे तो हमारा झुक कहीं के पड़ेला। ठीक बा देख तनी। चलो चलो चांद तो निकलिए गइल बा। चलो थरीवा ले ली, देवता घर में रखले बानी। हाँ अच्छा हाँ ठीक बा, हम ले लेता नहीं। हाँ तो चली ले लिया थरीवा। हाँ चलो। अरे चलो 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 चलो। तबियत तो खराब रहेला तो का जाने काहे खातिर भूख जालू? हाँ का जरूरत रहे तहरा भूख लाके? जरूरी न बा। का जरूरी बा? अरे चलो चलो, देह में जान नहीं खे, अब भूखला बिना काहे न काहे खातिर बेचैन रहेली। हाँ खुश रहो। अरे हम कहत रहे इनकरा के करे पूजा पाठ के फेरा में ना रहनी। हैं हो गई तबियत खराब ज्यादा। चलो। अरे बाप रे, कहत नहीं कि सब तबियत